रामनाम्नाभिरक्षितम् यत्कण्ठे धारयत्तस्य तरस्था सर्वसिद्धया वज्रपञ्जरनामेदं यो रामकवचं स्मरेत् अव्याहतार्थ सर्वत्रं लभते जयमङ्गलम् आदिष्टवान् यथा स्वप्ने राम रक्ष्यामि मामरा तथा लिखितवान् प्रातः प्रबुद्धो बुधकौशिका आरामकल्पवृक्षाणां विराम सकलां पदाम् अभिराम स्त्रीलोकानां रामं श्रीमान् सनप्रभो करुणो रूपसम्पन्नो सुकुमारो महाबलो पुण्डरीकविशालाक्षो चिरकृष्णाजिनाम्बरो फलमूलो शीलो दान्तो तापसो ब्रह्मचारिणो पुत्रो दशरथस्येतो भ्रातरो रामलक्ष्मणो शरण्यो सर्व सत्त्वानां श्रेष्ठो सर्वधनुष्मतां रक्षकुलनिहन्तारो त्रायिकादो रघुत्तमो आतसज्जधनुषा विशत्रुषा वक्षया चुवन्